फाइसा प्रदीप नाग हेराय गेले आज आदिवासी मान जागृत होते लागे, लेकिन प्राय आदिवासी मान दिल दुदाई के बथला है और এই বাজাকে থোড়া দায়ী আদিবাসী সিঙ্গার মান কিরকম কি নাই ডিটেলি बात करबो। तोहनी मान वीडियो लास्ट तक देखा काले आज आदिवासी मान की लेवल में डूब जाते और यह दाई थोड़ा संगीत क्षेत्र में खप खावाला है। जोहार भाई, फर्स्ट में welcome जानाथी A to Z Adivasi YouTube channel में। भाई साहब वीडियो शुरू करक आगे मैं एक बात बताई लेब। तोहनी मान जदि এই চিন্তা পোস্টার में देख पाले तोहनी मान जानबा এইটা मोर वीडियो लगे। काले फेस्टिवल নাই করি মই সেহেলে मोर फोटो देख নাই पड़ेला। आज से प्राय 10 दिन पीछे मोर चैनल में एक वीडियो अपलोड करी जहां आदिवासी मान के बागान हाजरा बढ़ाई वस्तुपाती दाम ভিত্তি করে একটা हिसाब निकलाई रही। मतलब हमनी के वस्तुपाती दाम हिसाब मते हाजिरा হৈ रहे प्राय 600 টাকা। এই হিসাব মই নর্মেল করি, লেকিন অসম চাহ মজদুর সংঘকের একজন বক্তৃতা মন্তব্য দিলেক যে हमनी के हाजिरा হৈ रहे 661 টাকা। तोहनी मान ভিডিওটা দেখবা কালে মই সাহস करके ভিডিওটা बनाई रही, कोनो आइन नहीं लेके ओनली दुकान के वस्तुपाती दाम हिसाब मते। और तोहनी मान फ्यूचर में ठगन खाइक सावधान होबा, सरकार बीजेपी हो क्या कांग्रेस हो। कई दिन मान पीछे এই ভিডিওটা आलेख ভাল লাগলে काले मोर हिसाब सही। पार्लियामेंट में विधानसभा में उत्थापित करा थे धर्मा के लिए। आज हमन के धर्मा हमें दाबी करते हैं एक दिन में 661 টাকা হয়ে লাগি বল के। और दूसरा दिखे अखिल गोगोई কৃষক মুক্তি সংগ্রাম के नेता आज हेमंत विश्व शर्मा आज একটা हमिन के धर्मा के लगी के धर्मा के लड़ाई के भीतरे हमिन हेमंत विश्व शर्मा दिन बोला যে আজ মই যদি 500 बढ़ाई देबो बोले এই যে हमिन के ये बात पड़ा मैं आई है नहीं संतोष कुदुर मन के पूछा आज যদি ওদিন बोलता যে मुके हमिन के मातुर मन के 500 টাকা बढ़ाई देबो बोल के बोले एक अक्षर में हो जाता के बोली में हो जाता। आज रात नहीं लगे आज बादलापड़ा में के भाषण मारा था लेक्चर मारा था माने। तो चलिए भाई हमनी वीडियोটা अलग लेवल से स्टार्ट करबो। साल 2025 19 अप्रैल जहां मैं একটা वीडियो अपलोड करी अर्जुन लाकड़ा आदिवासी मान के की लेवल में डुबाई लेगट रे ओके एक्सप्लेन करके बताई रही हमनी के এরকম संगीत क्षेत्र जरूरत है जहां आदिवासी मान जागृत होबे, खून गरम होबे और एसटी लेक ले जान दे के निकल के आबे। लेकिन भाई साल 2025 1 में जहां अर्जुन लाकड़ा माइकेल पातर ভিক্টর लाकड़ा একটা গান নিকলালে हमनी के खून दिमाग गरम हो जाए ठंडा हो दिले। भाई साहब मैं वीडियोटा में এইটা बुझाई चाहत जे आसाम आदिवासी के हाथ में एसटी किरकम आवी। हमनी के एसटी पाइक হলে पहले शिक्षित जागृत और तीव्रता होइक लागी और এই শিক্ষিত जागृत सारा आसाम आदिवासी मान के देख पारी आदिवासी सिंगार मान। मतलब आदिवासी मीटिंग होक या छात्र সন্থা মান सबे होक जितना भी आदिवासी मान के हिस्ट्री बुझाए बा बताए आदिवासी मान के कोनो बुझ नहीं पाए। काले हमनी के आदिवासी मान प्राय न्यूज नहीं देखेला जहां एक न्यूज के 50 के बा 10 के व्यूज आतेले मुश्किल हो जाएला और एक गान के लाखों व्यूज आसानी से पार हो जाला। हमनी यदि गान में यदि वस्तुपाती गिला मीटिंग के बाद ला बा हमनी के आदिवासी हिस्ट्री गिला गान में यदि हमनी के आनबो तो हमनी के दिमाग में आसानी से आसी और बहुत मान सुन पाए बुझ पाए मन। मतलब मैं बुझाते ही पहले हमनी धुई लिबो अर्जुन लाकड़ा ভিক্টর लाकड़ा और माइकेल पातर के सॉन्ग के टाइटल लगे प्रदीप नाग अमर रहे। तोहनी मान प्राय এই गानটা सुइना और प्राय मान के दिल में दुख भरल है। काले এই गान के मीनिंग এরকম দিয়ল है जहां मयो काइन दिली लेकिन काइन के तीव्रता হয় বস্তুটা নাই आले। गानটা सुन के এরকম লাগলে आदिवासी समाज में उठेक নাই পারি और प्रदीप नाग जैसन लीडर নাই आवी। कितना बड़ा दुख के भंडार मन में भराई दिले। এই গানটা অনলি 15 डेज में প্রায় 2.5 লাখ ভিউজ, মতলব প্রায় 2 লাখ আদমি মান के মন में দুখ। এই গানটা বল के নহয়, যেখান से বীর প্রদীপ নাগ ডাঙরিয়া হেরাই গেলে, जितना भी डांगरिया के लेके गान निकाल गए, सारा गान दुख के, मतलब आदिवासी मान के दुख के ऊपर दुख। आज বীর প্রদীপ নাগ ডাঙরিয়া হেরাই গেলে আদমি মান তীব্রতা और खून गरम होत रहे, लेकिन भाई साहब, এরকম सेड गाना बनाई के प्राय मान दुख से भरल है। हमनी दुख के गाना सुनले दुख में থাকবো, रोमांटिक गाना सुनले रोमांटिक मोड में থাকবো, খুন গরম গানা বা জাগৃত করে গানা শুনলে हमनी জাগৃত হব, সরি, হব নহয়, হবেই। মানে গানকের বস্তু পাতি গিলাই মানে এরকম, মানে গান যি মদ में গান শুনবি, ওই মদ में হইলে রিসার্চ মধ্যে পাওয়া যায়। हमनी के এরকম গানা জরুরত আছে, যাহা গানটা লেগে কিবা একটা শিক্ষা মিলি और আদমি মান তীব্রতা হবে। और এই গানতে সে একটাই বাত বুঝ পাথি, এই গানটা ভিউজ কারণে और আদমি মান के দুখ ভরাই চাহত है। তো আদিবাসী সিঙ্গার মান, তহনি মান ভিউজ কারণে গানা নাই বানাওয়া, যাহা আদিবাসী মান के দুখ में নাই রাখা। এরকম গানা বানাওয়া যাতে আদিবাসী মান জাগৃত হই, তীব্রতা হই। মতলব দুঃখের গানা শুনকে हमनी মন में এখন দুঃখ রাখে নাইকে, এখন हमनी के হক লাগি খুন গরম। हमनी के কি लेवल में आज আদিবাসী মান के থইক के রাখে, हमनी के প্রদীপ নাগ ডাঙরিয়া দেখাই के যাহে, हमनी সবাই এখন জাগৃত হইক লাগি, হইকে লাগি। সেহেলে সিঙ্গার সমাজ মানুহ তহনিকের খুন গরম জরুরত হয়ে গেলে, जहां बाबलू सुरेन और विक्टर लकड़ा अति सुंदर आसाम को कौन बनाया, नाइखे उदिन माथा झुकाई, नाइखे उदिन केकारे से डराई। दिन माथा नीचे झुका, नाइखे दिन केकरो से डरा। সেই সিস্টেম একটা মতলব একটা মেসেজ ধরলে, একটা সিম্পল बात, संविधान में लिखल है अधिकार, आसाम सरकार बोले हमनी के लेबर। संविधान में लिखल आहे अधिकार, आसाम सरकार बोले हमनी लेबर। এরকম কিবা একটা মেসেজ দেই সিস্টেম। ভাই সাহেব, গানকের উপরে বেশি টার্গেট লাগাল কারণটা হলে যে আদমি মান কোনো लीडर के जरूरी बात कहले भुलाई যায়, लेकिन সেহে বাত মিউজিক সং में খাপ খোয়ালে আদমি মান ভাল পায় और বুঝ পায়, মনে রাখি और জাতি কারণে জান দে के निकल के आई। मतलब মই দুটামান লাইন গাই के सुनाई देथी। এসটি লেক আওয়া সবে, জাতিকের মান রাখা রাখা সবে। এসটি লেক আওয়া সবে, জাতিকের মান রাখা রাখা সবে। এই গানটা পুরা লিখলা है, কেউ গাবে যদি কমেন্ট করবা। और लास्ट में बोले चाहो तो এরকম গানা बनवा जाति के जगाए के लगी हमनी प्रोग्राम मारे जरूर हकाबोई और तोहनी मान जाति के जगाए के देखा। आज माइकेल बादर, दियार लकड़ा और अर्जुन लकड़ा के टारगेट এইটা কারণে রহে, এই সব আসাম के टॉप लेवल के बड़ा बड़ा सिंगर लगा और এই সব মানে এরকম গানা দুঃখ লেগে গানা লিখলাই, তো লো লেভেল के সিঙ্গার মানকে গানা কিরকম হবে? গতিকে আদিবাসী মান কেউ কাকো বেয়া পাইক নাই লাগে। কালে মই ভুল বস্তু গিলা তহনি মানকে দেখাই দিছি, যাতে আর ফিউচার में এই সব ভুল নাই করবা। প্রদীপ নাগ ডাঙরিয়া और সমাজ লেকে দুঃখের গানা নাই নিকলাওয়া বলকে মই চাহত। প্রদীপ নাগ ডাঙরিয়া জিন্দাবাদ রহে, আহে और रहे। সেট গানা নিকলাই পারবা, কিন্তু জাতিকে লেকে একটা এসএমএস দেখ দুঃখ নাই। আজ প্রদীপ নাগ ডাঙরিয়া বহুত বাত बोल के गेले, लेकिन आदिवासी मान बहुते मने নাই रे, लेकिन प्राय जानेला हमनी के एसटी নাই দেহে, लेकिन एसटी के मतलब मीनिंग की बहुत मान নাই जानेला। एसटी নাই পেলে हमनी के नुकसान की होते, फ्यूचर में की होय और हमनी বর্তমান কি অবস্থা में কিরকম আহি, সেহেতাই ডিটেলি हमनी बात করব। ভিডিওটা জলদি আবি। জয় আদিবাসী, জয় জোহার, জয় সিঙ্গার সমাজ।